एगो कविता जौन 2007 में लिखल गई है। हालांकि भोजपुरी जगत में बहुत बढ़िया स्थान मिलल हास्य व्यंग्य में। हम प्रयास करी ले कि कोनो घटना के बिना तुरले मरोड़ले जौने तरह बा बस वही रूप में वही के वर्णित कइल एगो बुझी ले कि हमार मजबूरी होके चाहे जौन होके जैसे हो जाला। घटना घटल ए तरह से डॉक्टर एन.टी. खान अक्सवारसी साहब बहुत नामवर शायर, उस्ताद शायर, खड्डा कुशीनगर से, यहाँ का आमंत्रण मिलल 2007 में बंजारी पट्टी में एगो कार्यक्रम पर है। संयोग कि वो घटना घटित भइल ओकर हमें वो कविता लिखनी। कविता बड़ा विचित्र हो गई। वही जो तत्काल मंच पर बैठ के लिखनी वही दिने को वाचन कैनी मंच पर से, जकरे चलते ही घटना घटल रहे। पुरनिया आदमी 65-70 वर्ष के 20 रुपया हाथे में लहला लगल, बीचे पब्लिक पर दौड़े कि हाँ ये दादा हमें दिलन है बोतलवा, हाँ ये दादा हमें बोतलवा दिलन है कहते। अब पूरा पब्लिक समझ ली कि बहुत ठहाका लगा और बहुत आनंद आए। शायद आपके भी आनंद आवे। घटना ये तरह घटल कि लगल हमके कि कुछ हमके शौचालय में जाए पड़ी, कोई पानी उनी की व्यवस्था हम लोग नहीं खोजे। दो एक लोग से पूछा नहीं लेकिन नाई बन पौलत। एक जन पुरनिया एगो चचरा पर, चचरा कह जा जो बांसे के फाड़ के बनेला ऊपर फूटा गाड़ के ऊपर कुछ मचान टाइप के बना दिया जाला, आदमी बैठे उठेला। विशेष तौर से भाट होठ में आज भी देखे को मिल जाला। भाट की जमीन में जहाँ मकई उकई आदमी होता वो जब ओर खातिर आदमी बना लेला अपन खेत खरिहान घोटा घाड़ी पर। तो वही पुरनिया गए बैठल चचरा पर गनी तो कहनी कि बाबा कोनो बोतल कोनो जलपात्र कोनो ऐसा होकर दे ना। कहले का होई हमके बा कोई जरूरत अच्छा डोल जाए का। हाँ बस वही अंदर ये जात देर लागल। एगो बोतल में रसरी बांधल रहे लम्हर के बोतल पानी भरल रहे लिया के तुरंत मतलब जात देर लागल लिया देर नहीं लागल सब देते दिले। हम उठौनी चढ़ दे लेके चल गए नहीं बोतल किनारे रखनी। और ओकरी बाद घटना घटल देखी का बोतल जब उठा के हाथे पर गिराओ था नहीं पानी के तौर पर तो बहुत तेज महकल। तो देखनी मुँह के लिया के रहते तो माटी के तेल रहे, पूरा बोतलवा माटी के तेल रहे गई। हमार होशे उड़ गए माटी के तेल हो तो पूरा के पूरा माटी के तेल हो। अब बोतल होता टहले पुरनिया आदमी बुजुर्ग के फेर ले गई। हम उनके हवाले कही नहीं, बाकी कोई पहले का बीतल उके छोड़ दी ले गए बोतल दे देनी। ओकरी बाद अनी तत्काल कुल्ला उल्ला कैले की बात वो कविता लिखनी किनारे बैठ के। अब वही मंच से पढ़ देनी सीधे सीधे वो सुननी कि भइल बंजारी पट्टी झंझट झमेल, भइल बंजारी पट्टी झंझट झमेल, पेप्सी की बोतल में माटी के तेल। खड्डा से, खड्डा बाजार बोलेला जिला कुशीनगर पनियावा के बगल में बा स्टेशन कि खड्डा से 3 मील पश्चिम ई गाँव बा, खड्डा से 3 मील पश्चिम ई गाँव बा, बारी बगैचा सरेह फरदाव बा। जून के महीना सन 2007 के, तारीख रहे 14 आ दिन बरसात के। मन भइल फाउल दिमाग भइल फेल, अब पेप्सी की बोतल में माटी के तेल। 7 बजे साझी के पेट गुड़गुड़ाइल, लौटल जरूरी बा शंका बुझाइल। पूछले पर केहू बतावे ना पानी, लोकल स्कूलवे की आगे पलानी। आ रहे अजोरे केहू बैठल अकेल, पेप्सी की बोतल में माटी के तेल। धीरे से कहनी हम ए बुढ़ऊ बाबा होखे तो दे ना बोतल अड्डा बा। बुढ़वा अन्हारे पलानी में जाके हमके थमा दल बोतल ले आके। अब पानी तो भरल बा भइल सुहेल, अब पेप्सी की बोतल है माटी के तेल। पेट भइल साफ तब बोतल उठवनी, पेट भइल साफ तब बोतल उठवनी। टेढ़ करके हाथे पर हल्के गिरवनी। नीक संजोग रहे महकल किरासन, नीक संजोग रहे माटी के तेल किरासनों के तेल कह जाला। नीक संजोग रहे महकल किरासन आ लागी त का होई पूछले सिंहासन। कि नीक संजोग रहे महकल किरासन आ लागी त का होई पूछले सिंहासन। कहनी की अबे बना देत रेल, कहनी की अबे बना देते रेल, पेप्सी की बोतल है माटी के तेल, पेप्सी की बोतल है माटी के तेल।
एक बार आपसे पुनः वह आग्रह, हालांकि आग्रह कैला की बातों जरा सब्सक्राइब करे कोई करबे करी, नहीं करो आग्रह तब करी, लेकिन आग्रह ऐसे करते हैं कि आपके याद आ जाए कि भाषा प्रेमी ऑफिशियल भाषा प्रेमी के निजी चैनल हवे, आए के अब सब्सक्राइब करब तो निश्चित तौर से नया नया वीडियो आप तक पहुंचत रही। हम प्रयास करीले प्रतिदिन कोनो न कोनो कुछ न कुछ आपसे कोई संदेश शेयर करे के प्रयास करीले। हम आपसे भी निवेदन रहा कि आप ये वीडियो अच्छा लगे तो आप भी अपने मित्रों में शेयर करी, बेल आइकन दबाई, अपने टिप्पणी से अपनी प्रतिक्रिया से हमके अवगत कराई। नमस्कार।